नमस्कार, प्रणाम। हम राइटर रवि सिंह यादव आप सबके बीच फिर से एगो भाव लेके प्रस्तुत बानी। आज के भाव बा एगो पत्नी के कि थोड़ा सा पत्नी से कुछ गुस्सा गेल बड़े राजा जी उनकर, तो अपना सहेली के बतावतिया का कहतिया। मन भावे न गजरा भावे न गजरा भावे न बाली, सखी हो बाड़ा बाउर लगे लगाई ले जबे ओठे लाली। मन भावे न गजरा भावे न गजरा भावे न बाली, सखी हो बाड़ा बाउर लगे लगाई ले जबे ओठे लाली। रूसल पियवा के कैसे मनाई सहेली, रूसल पियवा के कैसे मनाई सहेली। सहेली चूल्ही में लागो जवानी, जब भतरे के मजा न मिली। चूल्ही में लागो जवानी, जब भतरे के मजा न मिली।